जय गढ़ी माता। चलो लोगिन आज तोहनी के गढ़ी माता घुमा देता नहीं। आज शनिचर बार के दिन पूरा परिवार निकल गइल बानी सन हमनी गढ़ी माई दर्शन। लइका बड़ी दिन बाद आउटिंग निकलल बा, मोटरसाइकिल पर छरप रहल बा। आ गढ़ी माई केने बा तोहनी के बता दी, नेपाल के बाहर के अगर लोग हवे लोगिन तो नेपाल में हमनी के कौनो से पूछबा बड़का गढ़ी माई के मेला कहाँ बा जौन की विश्वव्यापी प्रख्यात बाटे, केहू बता दी। और हाँ, इहे साल तोहनी के लागे वाला बा पंचवर्षीय मेला जवन पूरा वर्ल्ड भर में चिनाला उहाँ। तब हमनी के लाग गइल बानी सन अभी यहाँ हमनी के लाइन बड़का बा। लाइन में हमनी के बेटा के हाथ पर गइल लड्डू मार दिलो नवीन लाइने में। यहाँ गढ़ी माई के एरिया में तोहनी के खेल कूद के लइका के भी बहुत चीज मिल जाई। गढ़ी माई के दर्शन कर लो लोगिन। हमनी के भल नया मोटरसाइकिल किनाई रहल ओकर पूजा पाठ भी तनका बाकी रहल तो गढ़ी माई के आशीर्वाद भी